राम राम बेबे, सारी बाहणां नै म्हारी हाथ जोड़ के राम राम जी। अरे कहाणी सुणाऊंगी अपणी बाहणां नै, सुणियो बेबे, कती बीती ओड़ बात है, अर ध्यान तै देखियो जीजी, अर आगे बढ़ाइयो। अर सारी ट्यूब आली बहनां नै म्हारी राम राम जीजी। बिमला, हाँ। एक कै बेबे तीन बेटी थी। हाँ। अर माँ अर बाबू, अर तो जीजी इसा होया, उसकी माँ बीमार होगी। अर बेबे वा मरगी। अर उस बाबू नै वे बेटी इतनी प्यारी लागै, जी तै प्यारी, उन बिना तो खावै नहीं, पीवै नहीं। हाँ। पर अपणी बेटियां तै इतना सुख दिया उन्नै, इतना सुख दिया, अक बहुत घणा, आच्छी बड़ी बड़ी होगी। तो जीजी एक विधवा और थी जड़ में पड़ोस में, हाँ। वो एक छोरी, अर वा बेबे रोज आवै, के करण लागी, आए मन्नै कुछ दियो ए मांगण ताई। तो छोटी छोरी घणी होशियार थी। वा न्यू कहती, बेबे इसनै कुछ मत दे, या बहुत तेज लुगाई है। न्यू बोली, ना ए, देखिए म्हारी माँ मरगी, अर ईका भी बेबे आदमी मर रहा, अर एक छोरी है, तू नाटै मत ना। अर बेबे वा इसी राख लेती। अर न्यू करके ना, अर उके बाबू की रोटियां मिला दे। मिला दे तो बेबे, उन्नै 2-3 दिन हो गए खांते। बोला, यो के होया? मेरी रोटी तो बहुत करकरी री, यो के आवा ही मैं? हाँ। अर बेबे अपणी बेटियां नै कह नहीं सकता, हाँ। अक मन्नै इतनी प्यारी अपणी बेटी। हाँ, अर बे माड़ा सा नूरा पूरा होकर ना, अर जब वा कर दे, हाँ। सात पाँच। अर बेबे उस आदमी का मोह हो गया कि बेरा के चीज थी, वो तो नरा प्यार न्यू हो गया, अक भाई इस तै तो मैं प्यार कर लियो, ई धोरै भी एक छोरी है, ईका भी गुजारा अर मेरा भी गुजारा। तो वा छोटी जब फेर न्यू कहती, न्यू बोली, ए तू रहण दे, तू ये नहीं इसनै, या बहुत तेज लुगाई है, मैं जाणू हूँ। अर वे जब न्यू कहती, ना बेबे, कोई बात ना। एक दिन बेबे वो बाबू लुक के बैठ गया। हाँ। बोला, ऐसा क्यों हो रहा है रोटियां में? उन्नै तो देखी बेबे। अब आई सज सज आई, अर उन्नै ते झट देसी माड़ा हो तेल रला के न, बत्ते मीठी मीठी बात करके न अर मिला दिया। उन्नै देख लिया। वो न्यू बोला, तू या के चीज सै अक जो इसमें? न्यू बोली, कुछ ना, मैं तो थारा प्यार बण्या रहवै ना, ज्याताईं करूँ हूँ। अब थारा प्यार बण्या रहेगा बाबू बेटियां का। बेबे वो भी बावळा ही था। उन्नै बात मान ली, मान ली तो जीजी उसनै गेल ब्याह कर लिया। ब्याह कर लिया तो आगी बेबे, री वे तो तीनों छोरी इतनी बढ़िया, अक अपणा खावै पीवै, बाबू नै भी बढ़िया दे, अर बाबू भी उन बिना ना खावै। हाँ। बेबे वा तो सह सह उन नै दुखी राखण लागी। राखण लागी, उन पर सारा काम करवाण लागी। करवा कर बेबे उन नै बढ़िया खाणा ना दे। बेबे वे बाहर लिकड़ गई। लिकड़ गई तो तीनों न्यू बोली, चलो बेबे, मन्नै कही थी ना, छोटी बोली, मन्नै कही थी ना, तमनै मानी कोनी। हाँ। अर बेबे बन में जाकर एक पेड़ के नीचे रोण लागी। छोरी? हाँ, हाँ। तीनों लिकड़ गई। हाँ। अर बेबे वे रोए रोए। जीजी एक संत महात्मा था वो कुटी में, वो लिकड़ के आया। बोला, बेटी तम क्यों रो हो? उन्नै बेबे सारी बात बताई कि न्यू न्यू पापा नै, म्हारी माँ मरगी, मेरे पापा नै दूसरी शादी कर ली, अर वा सौतेली माँ ना अपणी बेटी नै तो सब कुछ बढ़िया खवावै है। हाँ। अर हमनै कुछ ना देती। हाँ। बोला, बेटा यो पेड़ है ना बाहर, इसकै आम लाग रही था, सेब लाग रही है, तम अपणा छक के खा लो। उन्नै तो देखी बेबे, ओड़ ओड़ सेब लाग रही, हाँ। अर तोड़ अर खावैं बेबे। हाँ। वे तो इतनी सुथरी होगी, अक बहुत बढ़िया। हाँ, सुथरी तो होणी ही थी। आगी, उसका तो फेर बेईमाना हो गया। हाँ। न्यू बोली, मैं अपणी नै तो इतना खाण में दूँ, या तो सूखी पड़ी है, अर ये तो फेर गोधोड़ा सी होगी। होगी तो जीजी, उसनै अपणी छोरी खंदा दी गेल्या। हाँ। बोला, इन्नै देख के आइए कित जा हैं। हाँ। देख कर वा न्यू बोली, अक बेबे, इस तै मत बताओ, छोटी बोली, हाँ। इन्नै मत बताओ, हम ये न्यू न्यू सेब खावैं हैं। हाँ। या फेर बता देगी उन्नै। हाँ, फेर बता देगी जीजी। न्यू बोली, वा बड्डी फेर सूधी घणी, ए रहण दे, या भी देख बिना बाप की बेटी है, कोई बात ना, या भी खा लेगी। उन तो खाई बेबे तोड़ के बाहर सेब, अर आकर अपणी माँ चखा दी। हाँ। माँ, ये तो इसी मोटी मोटी सेब खा है। हाँ। बेबे वा तो वो आसन पाती लेके पड़ गई। हाँ। न्यू बोली, वो आया व्यापारी सांझ नै अपणे धंधे पर तै, उका मुँह देख के बोला, के बात, आज तो तू उदास उदास है? बोला, मेरे सिर में तो इतना दर्द हो रहा है, इतना हो रहा है कि बूझे मत ना। बोला, फेर इसका इलाज? बोला, एक इलाज सै। उड़ै एक पेड़ सै, अर उ पेड़ कै मोटी मोटी सेब लाग रही है। उस पेड़ नै कटवा दे अर उकी जड़ ल्या दे ना, वो जड़ नै उबाल के अर मैं सिर धो ल्यूं तो ठीक हो जा। बोला, बस या ही बात थी। उकी चाल चुल आच्छी थी बेबे। उन तो जीजी वो पेड़ कटवा दिया। हाँ। कटवा दिया जगह तो फिर रोण लागी बेबे। हैं। रोण लागी तो बेबे वो तो जंगल में ठाडू ठाडू रोए। हैं। इब वो संत महात्मा भी चला गया बेचारा। अक यो के करया इसने, नगरी के राजा ने, यो कटवा दिया, मेरा भी काम कर गया। हाँ। वो चला गया बेबे, वे ठाडू ठाडू रोण। रोण लागी बेबे। तब बेबे एक भला राजा के लड़के उसमें आगे खेलण बन में। ने बोला, "रे एक ने कोई आवाज आवे है भाई, देख लो के जाके ने।" किसी कोई तो छोरे, वो इसी आवाज आवे, जणु कोई रोवे है। ने बोला, "रे चल ना, तू तो नुए करया।" अक ना भाई, चल पड़े बेबे तीनों। तीनों देखा तो वे तो तीनों रोण लाग रही। हाँ, वो ने बोले, "के बात है?" उन्हें बेबे सारी बात बता दी। बता दे तो बोला, "हम थारे गेल ब्याह कर लें।" बोले, "कर ले।" तो तीनों का ब्याह हो गया। ब्याह हो गया और बेबे वो तो इसे घर में होगी। अक बूझे मत ना। उसकी मौसी ने फिर बेरा पाट गया बेबे। अक वो तो ब्याह हो गया, और न्यू न्यू गई। और देख, मेरी रहगी। जीजी, उसका तो शांति ए ना हुई। और तब बेबे वो तो खूब है, और उनका इतना टोटा आ गया, अब की तो हद नहीं। क्यों छोरियां के करम का खाण लाग रहे थे। तो करम का खाओ। ने बोली, "हाय नपूते, कित उनने टोह ले। कित गई वे छोरी, हम तो उनने के मारे करे थे।" ये बाप का भी बेबे बहुत दुख हो गया। अक बाप बोला, "ओहो, मेरी तो बेटी इसी हाथ तै गई, हाँ, और मन्ने तो बेरा ना पाट्या, हाँ। अर कित गई, मेरा तो इतने प्यार लाड तै मन्ने पाली और पोसी।" और तो जीजी वो चाल्या चाल्या देखता देखता सारे जंगल में पाग्या। इब जंगल में कित पावे? ना, ये तो राणी बनी बैठी, हाँ। इतनी बढ़िया तरिया घर में बेबे की। फिर वो न्यू दूसरी शहर था, हाँ। वो में चल्या गया। चल्या गया तो गली में हांडे। हांडे तो बेबे एक ने देख लिया, ओहो, यो तो पापा आण लाग रहा है। बेबे भाजी आई वा छोटी, ने बोली, "पापा, न्यू क्यों कर?" अरे बेबे तो कोली भर कर रोण लाग गया। बोला, "बेटी, तम चालो, म्हारे तो घर में कुछ ना रहे, पापा, हम क्यों कर चाल रहे?" इतना म्हारा तो सब कुछ गया, शादी हो गया, और पापा, तू भी म्हारी गेल रहे, हाँ। छोड़ दे उनने। बेबे, इसा आया, उसने तो बाप उन छोरियां ने अपने धोरे राख लिया। और इसी मौज तै रहा, और कमाया, और खाया। नु बोले, "पापा, कुछ ना होता।" नु एक बात नु बोला, "छोरी का ना रहा करे बेटी।" हाँ। नु बोले, "छोरी, छोरे, हम तेरे से दोनों चीज है।" हाँ, बराबर। छोरे भी हैं, छोरे भी हैं। हाँ, तो जीजी, किसे पर दया भी कर ले है ना, और तो इस आदमी लकड़ा है, तो या दया दिखाओ नहीं, बरत के देखो उस आदमी ने। देखो, दया का रिजल्ट तो अच्छा ही लिकड़या। हाँ, पर उनकी गेल इतनी बढ़िया बनी। बेबे धोखा करे नी, वो तो दुखी होके वो तो दुखी होके मरा है। उकी छोरी भी दुखी, वा भी दुखी। सच्चाई ना तो उसने इतना बढ़िया मिल गया था, चारों रल मिल कर रहते, चाहे वो आदमी। हाँ। तो जीजी, बेबे सच्चाई का पेपर तो बहुत बढ़िया हो, फिर देखो, कष्ट तो आओगे सच्चाई देना चाहिए। हाँ। हाँ। राम राम बेबे। राम राम बेबे, सारी बाहणां।